आइए हमारे गुलाम मुस्तफा साहब के साथ वीडियो बनाइए, फोटो ले लो, जो कि फेमस यूट्यूबर गुलाम मुस्तफा ले तीसरे दिला ले हमारे गुलाम मुस्तफा जी फेमस यूट्यूबर तो भी कर ना भाई तो चेहरा ना बनिया दुकान आले हो लेकिन तो टोपी सर पहचान टोपीराज अच्छा लगा हाँ टोपीराज पहचान सब कोई ऊपर कर ले पहचान टोपीराज সবার ওই সাথে তোমরা মরিছা সেলফি লই ঘরে বলি হ্যাঁ লোকরা মি কি করো বলা হে তো কসম সে মি কোনো বুঝ না কই দূর দূরের লোক ছেন কাইছ না কে পাইতা না মেডিকেল ছে আর দিনা তো নি হসে মেরা ওর ঘরে যাওয়া যাও পুটি মারি হাট।